प्रणाम नमस्कार, कैसन बानी लोगिन। तो आज हम लेके आइल बानी आलू गोभी मटर के रेसिपी। ठंडी में तो लगभग हर घर में ये रेसिपी बनेला अपना अपना तरीका से, लेकिन रउआ लोग एक बार ये तरीका से जौना तरीका से हम बनैले बानी तो पूरा वीडियो देखे हम लोगिन। ये तरीका से ये सब्जी के बना के ट्राई करें लोगिन, बहुत शानदार बहुत स्वादिष्ट होखेला। तो चलिए लोगिन ये आलू गोभी मटर के सब्जी बनावल जाओ। तो सब्जी बनावला यहाँ पे गैस चूल्हा पे कढ़ाई के चढ़ा लेले बनी और एमे डलनी है सरसों के तेल। तो जैसे कि हर वीडियो में हम बतावनी कि बिहारी रेसिपी सरसों के तेल में ही बनेला। तो तेल जौन बा उ गरम हो चुकल बा देखी लो। और यहाँ पे हम आलू ले लेले बनी। तो ये 3 गो आलू के हम छोट छोट काट लेले बनी। तो साइज वालो एक से बड़को रख सकता नहीं लोगिन, जैसे कि होटल वोटल में बड़ा बड़ा रहेला वो तरीके से। लेकिन हम ये बिल्कुल सिंपल तरीका से बनैले बानी जौन सब कोई के घर में बनेला वो तरीका से। और वो आलू देखी लोगिन फ्राई हो चुकल बा। तो एकरा के निकाल लेहल जाई। देखी लोगिन कितना बढ़िया दिखता आलू। तो आलू के सबके हम निकाल लेतनी। ये देखी लो। तो आलू फ्राई हो चुकल बा। अब यही तेल में गोभी फ्राई कइल जाई और वो सारा गोभी के तेल में डाल देहल जाई। एकरा के अच्छा से चला लिये देखी लो ये तरह से। और वो चला के गोभी जौन बा गोभी भी फ्राई हो चुकल बा ये देखी लोगिन। तो इतने लिए फ्राई करे के बा, एकरा से ज़्यादा कैले तो कलर जौन बा वो खराब दिखी। तो गोभी के भी निकाल लेहल जाई। तो देखी लो आलू और गोभी दोनों फ्राई हो चुकल बा। और जौन तेल बच गईल बा वही में हम डालनी है 1 छोटका चम्मच जीरा और ई 2 दालचीनी के टुकड़ा। आ ई 2 सुखलका मरचा ह। यहाँ डलाई 2 हरिहरका मरचा और 1-2 तेजपत्ता डला जाई। तो मरचा कम चाहे ज़्यादा रउआ लोग अपना हिसाब से कर सकता नहीं लोगिन, रउआ लोग के कितना तीखा खाए के बाटे। ये देखी लोगिन। तो ये सब जौन फोरन बा एकरा के तेल में चटका लिये। और ये तेल में चटक गईल बा। तो देखी लो अब यहाँ डाल दिए प्याज। तो ये 2 प्याज बा एकरा के हम महीनी काट लेले बनी। तो प्याज के ज़्यादा ब्राउन कैला के कोनो जरूरत नहीं है। एकरा के थोड़ा देर तेल में भून लिये, थोड़ा सा गुलाबी हो जाए उतने। तो देखी लो अब यहाँ टमाटर डाल देनी है। प्याज जौन रखा वो ब्राउन ना भर रखा, बस थोड़ा सा गुलाबी भर रखा। टमाटर के प्याज के साथे अच्छा से भूनल जाए 1 मिनट तक। टमाटर जौन बा वो भुना गईल बटे। अब यहाँ डाल दिए हरा मटर। और वो हरा मटर डाल के भी तेज आंच पर एकरा के 1 मिनट तक ले भून लेले बनी। अब यहाँ डाल दिए स्वाद अनुसार नमक। सबके अच्छा से आपस में मिक्स कर लिए देखी लो। तो नमक डाल ले बनी। तब यहाँ एकरा के ढक्कन लगा के थोड़ा देर 2 से 2.5 मिनट तक ले पका लिए। तो पूरा 2.5 मिनट हो गईल बा। ये देखी लोगिन मीडियम आंच पर जौन बा वो पक रहल बा सब्जी मटर और टमाटर। तब यहाँ डाल दिए आधा छोट चम्मच हल्दी पाउडर और 1.5 चम्मच धनिया जीरा के पाउडर। यहाँ थोड़ा सा डराइल बा ये तितका मरचा ह जौन थोड़ा तीखा लगेला उ। ये कश्मीरी लाल मिर्च पाउडर ह। तो ये मसाला जौन बा इतने डाले के बा, अलग से कुछ नहीं डाले के। ये सब मसाला के आपस में मिक्स करके अच्छा से भून ली। यहाँ थोड़ा सा पानी डालनी है। ये देखिए हम अदरक लहसुन के पेस्ट भी डालनी है, मैंने पीसल अदरक लहसुन जौन कैमरा में दिखावे के भुला गई है। तो वही छोट कटोरी से थोड़ा सा पानी डालनी है ताकि मसाला जौन बा उ जरे ना। अच्छा से सबके आपस में मिला लिए। एकरा के ढक के थोड़ा देर पका ले एकदम धीमा आँच पे। और ये देखी लोगिन मसाला जौन बा धीमा आँच पे एकदम पक रहल बा, तेल भी छोड़ देले बा। वो लोग देख सकत बानी लोग। एक कलर देखी लोगिन कितना सुंदर दिखत अटे देखी लोगिन। तो एकरा के चला लेहल जाई। देखी लोगिन मसाला जौन बा वो नीचे से जरल नहीं खे। कढ़ाई जौन हम लेले बनी मोटा तला के लेले बनी लोगिन देख सकत बानी लो। तो फिर से ढक्कन लगा के एकरा के थोड़ा देर और भून लिये। मसाला जितने ज़्यादा भुनाई सब्जी के टेस्ट उतने बढ़िया हुई। तो देखी लोगिन मसाला जौन रख वो और भुजा गई बटे आ तेल भी ज़्यादा छोड़ रहा पहले से। तो सबके अच्छे से चला लेहल जाई। अब यहाँ डाल दिए जौन आलू गोभी हमनी के फ्राई करके रख ले रही सन ओकरा के देखी लो। एकरा के अच्छा से आपस में मिला लिए मसाला जौन बाटे ओकरा साथे देखी लो।
तो आलू गोभी जौन बा उ मसाला में एकदम लटपट हो गइल बा, रउआ लोग देख सकत बानी लोग। तो इहाँ बिल्कुल थोड़ा सा पानी डलाई ताकि मसाला जौन बा उ जरे ना, अच्छा से मिला लिए। ये देख लो। अब यहाँ ढक्कन लगा के एकरा के बिल्कुल धीमा आंच पे पकावल जाई। ये देखी लोगिन, बिल्कुल धीमा आंच पे ढक्कन लगा के हमनी के 3 से 4 मिनट तक ले सब्जी के पका लेनी हसन, ताकि गोभी और आलू जौन बा उ कच्चा ना रह जाए। देखी लो। तो सब्जी जौन बा उ बिल्कुल अच्छा से भुना गइल बा, रउआ लोग देख सकत बानी लोगिन। एकर कलर भी चेंज हो गइल बा। सब्जी के रउआ लोग यही तरह भी रख सकतानी लोगिन, लेकिन हम रसेदार बनावतनी यही से में थोड़ा सा पानी डालनी है, आधा गिलास से भी कम है। पानी अपना हिसाब से कम चाहे ज़्यादा कर सकत बानी लोगिन। देखी लोगिन। तो सबके अच्छा से मिला लिहल जाई। तो सब कुछ आपस में अच्छा से मिल गइल बा। अब यहाँ डलाई आधा छोट चम्मच गरम मसाला पाउडर है, और थोड़ा सा कसूरी मेथी ऐसे हाथ से मसल के डाल दिए। ऐसे सब्जी के टेस्ट जौन बा उ काफ़ी बढ़ जाला। भोज ओज में जौन सब्जी बनेला ना, बिल्कुल ओ तरह एकर स्वाद हो जाला सब्जी के। तो ये दोनों मसाला के आपस में अच्छा से मिला दिए सब्जी में, और वो ढक्कन लगा के ही बिल्कुल 2-3 मिनट ही पकावे के बा। तो पूरा 3 मिनट सब्जी पाक चुकल बा। और यहाँ पे देखिए लोग, सब्जी के फिर से चला ले जाई। तो सब्जी बनके पूरा तरह से तैयार हो चुकल बा। तो यहाँ डाल दिए हरिहर धनिया का पत्ता। ये देखिए लोगिन, आँच के बंद कर दिए। तो आलू गोभी मटर के सब्जी जौन बा उ बन के तैयार बा। और वो लोगिन देखबे कहीं है लोगिन कि ये बनावल कितना आसान बा। देखिए लोगिन कितना शानदार एकर कलर आइल बा, कितना बढ़िया ये दिख रहल बाटे। तो वो लोग एकरा के चावल रोटी या पराठा पूरी कुछो के साथे खाए में लोगिन बहुत शानदार, बहुत स्वादिष्ट लागेला। एक बार हमरा तरीका से बना के जरूर देखे में लोगिन। वीडियो पसंद आई तो लाइक कर लेम लोगिन। ऐसन के भोजपुरी रेसिपी देखेला हमरा चैनल के सब्सक्राइब कर लेम लोगिन। धन्यवाद।